जोहार जम्मो संगी बगरिन, घोखदन का नीम होरमर दव कुना रअदर होते। और एरा ओंगदर संगी बगरो, इन्ना नम्है मझी नू एन ओन्द्रका रअदन कत्थडंडी, इदिन नीम डंडी हूँ बआ ओंगदर, जेके ईद क्लास 4 नू रई, एन्नेम एंटरटेनमेंट के लिए ओन्द्रका रअदन। ईद नम्है जे टूड़चका रई, ईद तोलोंग सिक्की नू टूड़चका रई संगी बगरो। इसन टूड़चका रई नम्है चेड़ा जोंख़र। है मला, आजकल नम्है चेड़ा जोंख़र एकासे नना मना लगनर, अदिन नाम गुचा ई वीडियो के माध्यम करे अख़ना गे चिहुट ननोत ई डंडी के माध्यम करे। तो एन बचआ रअदन, नन आलर पेरिस कानर, नन आलर अमेरिका कानर, नम्है आलर हो भट्ठी कानर। तो सही बात रई एरा, आजकल नन आलर एन्देर कानर, कमारा ओना नना मोख़ा गे, टूड़ा बचआ गे पेरिस कानर, नेकिम अमेरिका कानर, लेकिन नम्है आलर एन्देर नन्नर, भट्ठी एड़पा कानर, है मला, झारा अरखी ओना गे। तो और चेड़ा परिया, जे चेड़ा रअनर, अबड़र तो अउरे कानर, जेके अबड़र गे मल काना चाही, लेकिन अबड़र अउरे कानर। तो ई दव कत्था की का मलदव कत्था की नीम कमेंट नना दरा तेंगके। और गुचा नाम इसन मुन्दभारे एरदत। मुन्दभारे रई का नन आलर डेगआ तोका उरखर जुमरअर सन्नी कोहाँ होरमर, और नन आलर डेगआ तोका उरखियर और जुमरअर की सन्नी कोहाँ होरमर बढ़िया डेगआ तोका लगनर, बेचा लगनर, लेकिन नम्है आलर हो बोथन बचर नखरनर, जेके हड़िया ओन्दत मला, जे बोथा रहत रई, इते कुना गरबानर, हनी हड़िया अदिन बाचका रई बोथन, बोथन एन्देर ननर बचर नखरनर, चाहो एंगा मा पुरचा ए गिलास, एंगा मल पुरचा ए गिलास, एन्ने कछनखरनर। और आगे इसन रई, अखड़ा नू धूली चोचा, अखड़ा नू धूली चोचा, सगर माखा नन्नारिम बिच्चियर। और अखड़ा नू धूली चोचा कर बेचते बेचते और सगर माखा नन्ना आलर दिम बिच्चियर। और नम्है पेल्लर जोंख़र हो कूगा लगनर। और नम्है पेल्लर जोंख़र एन्देर ननर कानर, कूगा लगनर। आजकल मल बेचनर बढ़िया से, औंगे बाचका रअदस की कूगा लगनर। इसीलिए नम्है आलर गे भी जगना मनो बेचा गे, है मला। फिर मुन्दभारे एरदत नाम, राजी नू जेठे अरगिया आलर कीड़न ती खाया लगनर, नम्है चेड़ा जोंख़र हो टुंगरी ता कोहाँ टुकु नू ओक्कर अलखा लगनर। और एन्देर मंजा का राजी नू जेठे अरगिया आलर कीड़न ती खाया लगनर, नम्है चेड़ा जोंख़र हो टुंगरी ता कोहाँ टुकु नू ओक्कर अलखा लगनर। तो एन्देर मंजा का राजी कीड़ा मंजा केरा, आलर अतरा इतरा मना लगनर और नम्है आलर गे एन्देर मनो, नम्है आलर गे भी तनी सुना घोखना चाही का नाम दव कुना रओत अन्ने अन्ने, लेकिन काने मतलब कि नम्है आलर एकदम बिंदास रअनर। तो नम्है आलर गे घोखना पड़ारो, नम्है समाज गही पैत नू, नम्है समाज एकासे चलरआ हेलरकी रई, या समाजन एकासे और नाम दव ननोत, इदिक बारे नू अख़ना लग्गो। एन्ने इसन टूड़ुस नम्है समाज ता चेड़ा जोंख़ारिन इतरा थितबआ गे बाचका रअदस और ई डंडी के माध्यम करे तेंगना गे चिहुट नंजका रहचस। तो एंगा घोखदन का ई कत्थडंडी के माध्यम करे एन नम्है तोलोंग सिक्की जे लैंग्वेज रई अदिन एदना गे चिहुट नंजकन और तनी कुना एन्नेम चेड़ा जोंख़र गे अक्कुन घोख एकासे चलरआ लगी अदिन तेंगना गे चिहुट नंजकन। तो एकासे लग्गिया इदिन नीम कमेंट ननर की तेंगके और दव लग्गिया होले और भी संगी बगर गुसन खट्टके। इन्नम बअर की ई वीडियोन इसानुम मुंजदन। इसन गेच्छा वीडियो एरा गे धइन।